नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो अमलेश नागेश जी के फिल्म ले शुरू होगे मया कहानी, जे फिल्म ला काम करे बर अमलेश नागेश जी कतना फीस चार्ज करे हवय अउ इल्शा घोष जी ह कतना चार्ज करे हवय। तो वीडियो में लास्ट तक जरूर बने रहिहा अउ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करे रहिहा, काबर कि असने असने जानकारी आप मन तक हमन के चैनल के द्वारा पहुंचाया जात रथे। तो संगवारी हो, सबसे पहले तो आप मन ला बताना चाहत हूँ, जैसे कि आप मन तो देखेच हो ले शुरू होगे मया कहानी, अउ नहीं देखे हो तिहू ल कमेंट बॉक्स करके जरूर बताहा, अउ देखे हवा तभो बताहा कि फिल्म आप मन ला कसना लगिस हवय तेला, काबर कि मैं तो ये मूवी ला दो बार देख चुके हूँ, मोला बहुत ही जबरदस्त लगिस हवय। तो संगवारी, जैसे कि आप मन जानत हव कि अभी यह छत्तीसगढ़ी फिल्म म ले शुरू होगे मया के कहानी तीसरा नंबर के सबसे जबरदस्त कमाई करने वाला फिल्म बन चुके हवय। एकर बारे में मैं वीडियो पहले से बना चुके हवं, आप मन जाके देख सकत हव। कमाई के मामला में बता देव संगी कि ये मूवी ह बहुत अच्छा खासा कलेक्शन करत हवय। फाइनल अपडेट तो आप मन ला नहीं बतावा ये वीडियो में, काबर कि अभी भी मूवी थिएटर में चलत हवय, तो फाइनल अपडेट जब मूवी थिएटर से उतर जही ओकर बाद आप मन ला मैं जरूर बताहा। संगवारी हो, बजट के बात करथन तो फिल्म के बजट हवय संगवारी हो 80 से 1 करोड़ के बीच में बताया गया हवय फिल्म के बजट ला। तो संगवारी हो, फिल्म के बजट के हिसाब से ये मूवी तो अपन सिर्फ पहले ही हफ्ता में अपन बजट ला पूरी तरह से रिकवर कर ले रहिस हवय। अउ बात करथन एमा के एमन के फीस कतका चार्ज करे हवय तेला। तो संगवारी हो, जैसे कि आप मन बता देना चाहत हूँ कि इल्शा घोष जी ला आप मन जानतेच हो, ये पहली भी छत्तीसगढ़ी फिल्म में काम कर चुके हैं मन कुरैशी के साथ जी में। अउ ये फिल्म इंडस्ट्री में, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में इल्शा घोष जी के बहुत से फिल्म आ चुके हवय। वैसे तो यह तमिल इंडस्ट्री की हीरोइन है, तमिल अउ बंगाली मूवी बनाए जाथे, मतलब बांग्ला लैंग्वेज में अउ तमिल मूवी में। तो संगवारी, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत अच्छा खासा पहचान बना चुके हवय। अउ ये फिल्म में काम करे बर ये जो हीरोइन हवय इल्शा घोष जी ह, वो चार्ज करे हवय 4 से 5 लाख रुपया। अउ संगवारी हो, आप मन ल बताना चाहत हूँ, बात करथन अमलेश नागेश जी के फीस कतना हवय, त अमलेश नागेश जी के बारे में बता देना चाहत हूँ संगवारी हो, ले शुरू होगे मया कहानी फिल्म ला काम करे बर अमलेश नागेश जी फीस चार्ज करे हवय 12 से 15 लाख रुपया के बीच में। संगवारी हो, पुख्ता जानकारी तो नहीं आए है कि मूवी में काम करे बर फिक्स कतना रेट ले हवय, लेकिन बीच के जानकारी आ चुके हवय संगवारी हो, जेला कि आप मन ला मैं वीडियो के माध्यम से बता चुके हवं। तो संगवारी हो, असने असने वीडियो हमन के चैनल में आत रथे, तो चैनल सब्सक्राइब जरूर करे रहिहा। आप मन ला कौन सा नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।